धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला. महाराज आताणीन कॅपॅसिटी कोनी वेती। पण महाराजेन तो के दिनो छु मको, एकणज आसो घेरो तीनी तीन उडती गेर नाके मन। छोरान को तू जो, कोनी मको मन औरंगाबादेन जायेर छ के लागो। जना काई कर कुराताणी दवाखाने जान इंजेक्शन, ई गोळी, ऊ लेताणी। तुम्हार भाग्यच केवण लागे। कोनी काई हमारे म तो शिकोच कोणती पण काळ एवढी। किसन श्यामा आडे। धन्यवाद छ। ओरा दुसर पुण्यतिथी। अन अब आप 20 मिनिटेम बोलो केरे, 20 मिनिटेम। अब 20 मिनिटेम काई बोला? असो काई? अब 20 मिनिटेम काई बोलिया? तो देखो, ठीक छ, जेर पुण्य छ, जेर पुण्यतिथी होच, जे धर्मेमा छ, ओ ओर पुण्यतिथी होच, जे नेमेम छ। असे तो कतरा कार्य कतराक जारे, कतराक मररे, कररेच का कोई? हा, हा। हा? छेनी। हा, तो असे प्रमाणे जे धर्म छ, जे पुण्य छ, आणि ओन केगेच जे भेट भेट आचे छ। देख। आपुलिया हिता असे जो जागता। धन्य माता पिता तयाची। ओर माता पिता सुद्धा धन्य छ। हाव। अब मार तब्येत बरोबर छे, मार गळोमळो काई आचो निकळ कोनी। पण शब्द ध्यान तो मार गळे ध्यान मत दो। कोनी काई? हा। तो अब 20 मिनिटेर माई बोलेर छ, तो 20 मिनिटेम काई बोलणो। हाव। थोडसे केम बोल, अन मारो काई सज साबी। हा, सज। सज आलीन? सवासिन झाली। सजेर छ। हा। अबेन काई केतु बी आयनी जादा सो। देख। कुक तम मन बलायचो भा। अन टाइम कुका यात्रा को देरेचो, हानू केतु। हा, हा। कोनी काई? हा। जे छजेर माई समाधान। कोनी काई? बोलो पंढरीनाथ भगवान की जय। सद्गुरु सेवालाल महाराज जय की जय। बालक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। आणि आपण परंपरा अस, परंपरा। देख। छ ग? हाव। मालूम छे नी, हमारे शंकर महाराजेन, हमारे जो महाराजेन, ये शंकर महाराजेन आज दिटो छु मो। हाव। आड़े छ काई वही बी? जाधव। आतेरो शंकर महाराज। हा। तो आपण परंपरा छ। काई? देवीन हाक मारेर। हाव, देवी। अब आपण देवीन, सेवा भायान, येन, ओन हाक मारा जना भजन करावी। हा, पण हाक मार मटा डायरेक्टच। कोनी, हाक मारणो लागच। हा, एक। गणपतीन हाक मारणो लागच। हा, एक एक कडवाम। हा, एक एक कडवाम। हानू काई काई, थोडक्या माजरे जीव। हा। गणपतीन नमन करणो लागच। कोनी काई? हा। छो शास्त्र, 18 पुराण, चार वेदेर माई पेलो प्रथम श्री गणपती गणेशाय नमः कच। देख। आप कतराक शास्त्र केमेले छ आपण काई मालूम छे, शास्त्र आपण दिटे कोनी। हा, हा। चार वेद दिटे कोनी। देख। हा? ये संत मार्ग द काळगे करन आपणे पण रोचवात। हाव। मार्ग दावोनिया गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची मार्गे चालो जाता। देख। न हे गुंता कोठे काही। हा। आपणे मनेती जर काही करेन जाया, जमेनी। तो जमेनी असा। हाव। मनोमार्गे गेला तो तेथेची भुगला। भुगला। वजी नाथ महाराज कोच। काई? प्रवृत्ती निवृत्ती करता कार्या, देख। अवश्य पाहिजे आचार्या। हा। आप मती भजता राया, अनेक अपाया माझी पडे। देख। कोनी काई? पछ आपणो मनमानी चालरी छ काई, दकाळगे जे मार्गेन चालरे छ आपण? मन तो काई मनमानी दिसारी। आपण मनमानी चालरी। हाव। जेती आपण भजन का टिकेनी? हा, हा। आपण भजन का लेख वेनी? देख। भजन लेख होत आपणे कधी? छेनी। का वेनी? हा। मनमानी कराचा आपण। हाव। जेती लेख वेनी। हा, हा। जैसा ज्यादा आपणे होता बोलो काई केचे, हमार महाराज बकळ बेटेच केवाळ। हा, वा। हा, दी शब्देर माई वो आदिमायान हाक मारा, अन आदिमाया शक्ती हमार बानी रेकाड। सेवा भायार बानी रेकाडी, सेवा भाया हाक मारो और बानी रेकाडी। बानी रेकाडच। हा। पण आपणेन वसो वागतो आयनी। वागणू लागे। वसो ना हाक मारतो आयनी। हा, हा। हाक मारतो आज महाराज? जमेनी। बनेनी वात। हा। आपुला तो देव एक करुनी घ्यावा। तेने विन जीवा सुख नव्हे। आपण कतराई राजा कानी गावते इंडिया। हा। आपण ये आबाल आबाल भजन बोल रहे थे हमारे भाई रो, भाई छे नी। हाव। हमारे भाई भजन बोल रहे, ओर भजन कोनी बोले रो। आहा। ओर सारू भजन बोले। देख। केर सारू? ओर सारू। येतना केर सारू किदे ते? केर सारू? पंडू राजा सारू। पंडू सारू। बरोबर? हाव। के एंदूर सारू किदे ते भजन? कोनी, ओंदूर सारू। पछ ओर सारू भजन करो। पंडू राजान काईतरी जाग कमी पडगी। हाव। जना ओर जागेर माई भर घालतानी, हा, पुण्य घालतानी, भगवानेर नाम लेतानी, देख। किंवा भगवानेन प्रार्थना करतानी, हा, ओन आची जागा बसारनु ईज केर ते नी। देख। पछ आपण ओर भजन करे छे आणि ओर सारू भजन करे। हा। कोनी काई? हाव। अब तमेन पटज उत्तम करो, ओर केण से समजा। हा। हा? हाव। चराचर जग सारी आदि माया घेरी रे, करतानी मारुतु कारी। वा वा। चराचर जग सारी आदि माया घेरी रे, करतानी मारुतु कारी रे। जग सारी आदि माया घेरी रे, करतानी मारुतु कारी रे। मूळ माया हो प्रणव रूपिणी। आहा। अंत ओरो लागे नी केनी। बाबा। अन तिन्ही तालेरी ओरे हाते माई दोरी रे, करतानी मारुतु कारी रे। चराचर जग सारी आदि माया घेरी रे, करतानी मारुतु कारी रे। हे मूळ माया हो प्रणव रूपिणी। आहा। ओरो लागे नी केनी। बाबा। अन तिन्ही तालेरी ओरे हाते माई दोरी रे, करतानी मारुतु कारी रे। हे चराचर जग सारी आदि माया घेरी रे, करतानी मारुतु कारी रे। हो, मूळ माया प्रणव रूपिणी। देख। कळच नी प्रणव रूपिणी कसं? हा, वत्ते ताणी गे कोणती? बाकी न कळत कळ, आम्हाला कसं कळत जास। हाव। हा। मूळ माया ऊ प्रणव रूपिणी। देख। अंत ओरो लागे नी, लागोच अंत। हा, आजे ताणी लागो। लागे नी। हा, हा। तिन्ही तालेरी ओरी हातेम दोरी। दोरी। तिन्ही तालेर माई, हा? हा। ओर हातेर माई दोरी छ। छ, छ। वो जू चलावच। जू आपणेन नचावच, वो जू हलावच। हा। जू आपण नाचाच। नाचणू लागच। हा, नाचणूच लागच। हा। हा। तो असे प्रमाणे ती देख। अब कोईतरी को लारेची। काई? अभाल। काई को? आपुल्या बळे मी नाही बोलत। सखा भगवंत। वाचा त्याची। ओरच वाचा। हाव। ऊ दिये जू बोलणू लागी। हा। आणि ऊ चलाये जू चालणू लागी। चालणू लागी। हाव। चलावच जू। हा, चलावच। ज्ञानेश्वर माऊली को। काई? हा? हा। म्या बोलिल्या वेदू बोले। देख। म्या चालिल्या सुर्वे चाले। हा। म्या हालिल्या प्राणू हाले, जगा ते चालिता। देख। पर्वती बैसकन सांडावी। हा। हा? समुद्र रेखान ओलांडावी। देख। कोनी काई? हा बाय। आणि पृथ्वी भूते व्हावी आज्ञा माझी। देख। ओर आज्ञा छ। ओरेज आज्ञा से चालरोच। हा बाय। केतानी आपणेन बी ओरेज आज्ञा चालणू लागच काई, चाललंच। चालच। कोनी काई? हाव। तो अशा प्रमाणे ती हा। आपण विचार करेर छ आपणेन। हा। आपणे विचार करेर छ। हा बाय। आपणेन हमपणा आवगो। आवगो। चली गी वात। चली गी। चली कुणसी बी, गटेनी। कुणसी वातेरो। हा बाय। तिळभरी जरी होय अभिमान। हा, ज्ञानाचा अभिमान। देख। मेरू तो समान। हा। वो देवेन जको मेरू समान बोजाय जावच कस। हा बाय। हा? हा। तो आप वो ओर माई ये अभिमान म्हणजे नामेर माई अभिमान करेर छेनी। छेनी। ज्ञानेरो अभिमान करेर छेनी। आहा। आणि सुंदरपणारो अभिमान करेर छेनी। आहा। सुंदरपणा तम रियोच कतराक दाड। कतराक दाड। कतराक दाड। खोबऱ्याची वाटी झाली असे, मुख गळत असे, हा? हा। नाक सलेस पुरी। अब मुंडा आपण खोबराच खोबरा से जावच काई दाडे। हा, वच। महाराज, दात पड जावच। हा। भलाई अब जरा मोटारपणे सुंदर दिसावच। मस्त छे। कोनी काई? हा। पण रेवाळोच कतराक दाड। कतराक दाड। पछे अभिमान करून काई उपयोग छे काई? हा, हा। जेर सारू। काई के? तिन्ही देवेना बणाई बाळा। रचना की सारी हू ब्रह्मांड गोळा। बाबा। नरा नारी हे भावनी छ ओरी। हे करतानी मारुतु कारी रे। हे चराचर जग सारी आदि माया घेरी रे, करतानी मारुतु कारी रे। हे तिन्ही देवेना बणाई बाळा। बोल भाई बोल। रचना की सारी ऊ तो ब्रह्मांड गोळा। बाबा। हे नरा नारी हे भावनी छ हा। थोडक्यात माहिती। हा। तो आदिमाया शक्ती। देख। आणि ऊ जन्म सारी चराचरेन तयार कीदी। हा। आणि सारी चराचरेन माई वसरीच। वसरीच। केताणीच केरेच नी आपण। हा बा। हा? जळी स्थळी काष्ठी पाषाणी। देख। सेर माई भरोच। हा, भरान उरगो। काई काई केरते बा, काई काई को बाल मार ध्यानेम काई रो कोनी। काई? जळी स्थळी काष्ठी पाषाणी तो भरोचच। हा बा। पण दुसरो काहीतरी के आभाल। म्हणजे निवडन काढे वेगळी ती। हा? कधी काई ध्यान दिनो कोनी। हा? ध्यान दिनो। हा। आणि हमार शंकर महाराज। हा। शंकर महाराज, आगडीरो शंकर महाराज। हा, हा। हा। मायारो सागर। देख। ओर एक ध्यान, ओर वात एक मारे ध्यानेम रेगी। काई? काई? हा। एक रेताणी अनेक भासती। हनु काई क्यों नी हो? एक रेताणी भासरो अनेक, हा? हा, एक रेताणी अनेक दिखारो। वा। करताणी आपण फसरेचा। हा। आपण का फसरेचा? कसे वास? आपण का चमकरेचा? हा। एक रेताणी अनेक भासरोच। देख। काई? हा, काई? माया सागर केगे। हाव। माया सागर। हा। माया सागर ई काई छेनी। हा, हा। एमा पाणी छेनी। देख। छेनी। हा। आपण भासरोच करन आपण चमकरेचा। हा वा। आणि ओर माई फस जारेचा। हा। ज्ञानेश्वर महाराज को। काई? ब्रह्मगिरी हुई निघे। हा। समुद्री बी किरण रिघे। देख। माझी भासे वाऊगे मृगांबू जैसा। हा। आता मृगजळ कच को मालम छ न, झगरेर तळाव कच आपण। हा। ऊ मृगजळेन आता तयार होच। ऊ पाणी रच काई? रेनी। पाणी रेनी, पण पाणी सरको दिसावच। हा बा, घड में। करताणीन आपण फसवणूक वेरीच। हा। हा? ऊ होते ब्रह्मगिरी कंती निकळो को झरा कोनी। हा, हा। आंग समुद्रेम जान भळवाळो कोनी। हा, हा। आणि आता तयार वेगो छूं, आताच खतम वे जावाळो छूं। देख। हा? हा। आणि वो आपण खरो भासरोच। हा बा। मृगजळ दिसे साचपणा ऐसे। देख। पोटी याचे पिसे ऊर फोडी। या अशी वाते बोलेन मन घणो लागू करायचे, ती जरा टाइम पुरेनी। हा? हा। कटाळ जास लोक। कटाळेन चाले। हा? तो अशा प्रमाणे ते आपणेन, हा, ओ येर माई देखतानी खरो भासलाचा आपण, हा, करतानी आपण माई फसजारेचा आणि येर माई आपण गोची खाजारे, गोची। खाजारे। अभी आदिमाया नमन वेगो। हाव। अब गणपतीन दी शब्देर माई हाक मारा। हा। हा? अन पच करा सुरू। हाव। काई बी आयो, पच दी शब्द जरी आयो आपणे हिस्सेन। हाव। तरी केदा। देख। कोनी काई? हा। मूळ मालक तू, जग चालक तू, तिन्ही तालेरो नायक तू। वा, वा। मूळ मालक तू, जग चालक तू, तिन्ही तालेरो नायक तू। मूळ मालक तू, जग चालक तू, तिन्ही तालेरो मालक तू। ए निर्गुण निराकार स्वरूप तारो। वा, वा। चराचरेर माई भरातानी उरो। वा, वा। अन सेरे माई वास कररो तू। ए तिन्ही तालेरो नायक तू। मूळ मालक तू, जग चालक तू, तिन्ही तालेरो नायक तू। ए निर्गुण निराकार स्वरूप तारो। हा। चराचरेर माई वास कररो। हा। सेरे माई जातानी वसरो तू, जग चालक तू, तिन्ही तालेरो रे नायक तू। मूळ मालक तू, जग चालक तू, तिन्ही तालेरो नायक तू। मूळ मालक तू। जग चालक तू। तिन्ही तालेरो नायक तू। तांडेम नायक रच आपण। हाव। साहेब, तांडेम नायक एकच रच। एकच। अब हेगे चाळी आळी। अब हमार शंकर महाराज को। काई? जनारो शंकर महाराज। हा, काई को? अबे दी शंकर महाराज कन्फ्युजन। हा, काई मत हे, एक शंकर, एक कृष्णावडी के। हा। जनारो शंकर महाराज, वो जाधव काई? हा, जाधव। जाधव शंकर महाराज। हा। ऊ को? काई? ओम नमो जी आद्या। वेद प्रतिपाद्या। येर अर्थ काई होच को कलाव? हा, को। वेद ओम नमो जी आद्या। आंगेर वात को कोनी। आंगेर को कोनी। हा, वतराज को। वतराज को। हा। ओम नमो जी आद्या। हा। आद्या एरो अर्थ करो। दे। आद्या म्हणजे वेद प्रतिपाद्या। हा। ओम नमो जी आद्या, सेरे आगडीरो। हा। वेद प्रतिपाद्या। वेदेर विषय कोनी। आहा। वेदेर परलो विषय। देख। ज्ञानेश्वर महाराज कोण। हा। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संसवेद्या आत्मरूपा। देवा तुची गणेशु सकल अर्थमती प्रकाशु, मने निवर्तिता सो उद्धारिजो जी। देख। हे शब्द ब्रह्म असे त्याची मूर्ती सुव्यवस्थित, वर्मोपूर्ण स्मरत असे। हा। स्मृती त्याची आवरे अंगी भाव तेथ लावण्याची ठेवा अर्थ शोभा। देख। अष्टादश पुराणे त्याची मणिभूषणे, पद पदाती ठेवणे प्रेमरत्नाची। हा। 25 ओवी छ। हाव। अतरा केन जाय तो से कटाळ जाय। देख। 25 ओवी छ। हा। आणि एर माई जको मूर्ती बनायो ज्ञानेश्वर महाराज, गणपतीर मूर्ती। देख। मूर्ती बनायो। हा। धावनिया गेले मार्ग। दयानी। चालता हे मग कळो येती। कोनी? हा, हा। आपण के बाबा सारखे सारखे पकडचे। हा वा। धावनिया गेले मार्ग। देख। चालता हे मग कळो येते। हा। जाळू नये नावा पावलेनी पार, मागील आधार बहुताचा। देख। आपण लंगे करंके ताणीन, हा, नाव फोड फाडन बाळ नाकेर छेनी होणं। आहा। संत केगेच। हा वा। तुकाराम महाराज केगोच, म कोनी केरो। देख। धावूनिया गेले मार्ग, चालता हे मग कळो येते। वो दकाळ गेचे मार्गेन जर आपण चाल्या जनाच कळिये। हा, नीता काई कळिये? काई कळेवाळो छ। आता ती आपणे नांदेडेन जायर छ, एवढी उदगीरे सामने कळे तो। नांदेड कटी आहे? हा, ठीक छे, बात बी ध्यान कर दिनो जो। हा। आपणे नांदेड जायर छ। आणि निकळे उदगीर। आपण नांदेडेन उदगीरे पर्यंत जाय तो, पलटो फेरो पडस। फल फेरो पडिये। हा। आणि आतेती आपण लातूरेन जाया। हा। आणि लातूरेती नांदेड जाया। तोय फेरो छ। कतरा फेरो छ? घणो दांडगा। पछ आता आपणो घोळ काई हेरो छ? हा, ऊज हेरो। महाराज आबाल दृष्टांत दिनो। काई? महाराज आबाल दृष्टांत। दृष्टांत दिनो। हा। बाई बासुंदी बनाई के लागो, बासुंदी। हा। अन वर माई चुवा नाके। ओती खारो कोनी जमाई। ओती फूक मारेन जाता चुवो गोणो। हा बाई। उदेक लियो जमाई। जमाई। कशेन मरेन खाव? कशेन खाय? हा। भजन आपणो आसो हेरो छ। देख, भजन 60 किलोर वजन। आपणो भजन आसो हेरो छ। हा। आपणो ई चुयो चाच भजन छ। हा बाई। ओरिजिनल छे। हा, हा। ओरिजिनल भजन करेवाळो ये एम जा घुसेनी ने एम जायनी। देख। हा, एम जावच के? कशेन मरेन जाय? ई कत्ता भानगड, ई भानगड, ओ गोरेन, ई आसो गोरे। कशेन जाय? मरेन काई अतरा मातो दुखी। ओरिजिनल खावाळो मनक्या आम कशेन जाय? कशेन मातो दुखेन जाय वो? हा। हा। जैसा आचो दृष्टांत दिनो। हा। आपणो भजन बी आज मा, तमेनच कोनी करवे ना, मतलब आगा पकड़ियो। आजी लाग जाय तो। हा? मैं भी वो मात छूं नी। आजी झल्ली सामे। हा, वो मैं भी वो मात छूं। हा। जेर सारू, वो गणपति रायान नमन कीधो। हा। ज्ञानेश्वर महाराज मूर्ति बनान दकाळो, मूर्ति बनान। हा। गणपतिर मूर्ति कसा 26 ओवी छोरी, 26। हा। मग केन जाय तो पुरे नी वो। हा बा। आणि वजी तुकडोदास महाराज केगो। ओम नमो जी विश्व चालका, हा, जगत बंधा ब्रह्मांड नायका। देख। एकची असोनी अनेका, भाससी विश्वरूपी। हा। आपणची झाला धराधर, भरोनी उरलासी मयेवर, अणुरेणूतुनी करसी संचार, विश्व नाटक नटावया। देख। आपणची मंदिर मूर्ती पुजारी, हा। आपणची पुष्पे होनी पूजा करी, देख। आपणची देवरूपी अंतरी पावसी भक्ता, हा। सारी खेळ तारे हातेरो छ। हा। आणि तू करायन लगाडायची। हा। तूच मंदिर यायची, तूच मूर्ती यायची, देख। तूच फूल यायची, आणि तूच भक्तेरे माई भक्त वेतानी आणि तूच पूजा करायची। वा। भक्त बनावाळो कोण ऊच छेनी। ऊच। हा, सेर बुद्धी चालना देवाळो ऊच छेनी। हा बा। कोनी काई? हा। तो ओसे प्रमाणे ती ओरो काम छ। देख। करतानी। हा। जादा काही न वी। देख। जादा सो न होतो वी आपणेन। हा। तो भगवान नामेर वर्णन करणो। हा। बाकी काही करे गरज छे। हा, हा। बाकी पसारो अभी जग वेगो छ, अभी यूट्यूब, आपण वो यूट्यूब पर उपर्या, काय? ओडी मत। हा, यूट्यूब पे उपर्या काही करे छे वो लोक, ओडी। ओडी। नामच मत काढ तू ओडी, हातच मत घाल तू। हा। हुजा जाय हात। तो वसे प्रमाणेरो, हा। ओ मुकाबला करतानी समाजेरो सत्यानाश करनाके, यूट्यूब पे केरो छूं म। हा भाई। हा, समाजेरो सत्यानाश करनाके। हा। आणि भजन छे, वजन छे, काई छे, देख। स्वार्थ सारी पिसा सारू कररे जो कोण, देख। भजन छ। हा। मन पिसा नाही दिने तो चालच। पण दजेर मन मोडणू न लागच। हा भाई। कोनी काई? हा। हा। दजेर मन मोडणू न लागच पण, हा, मन तो वाचता आयेनी, आप काई किया तू वाच। कोनी वाच तू। हा, विजय विश्वनाथ राठोड, साक्षी विश्वनाथ राठोड आणि सुशांत विश्वनाथ राठोड, ये हमारे प्रेमी समुती एक आतरो जमाई छू। जमाई छे का? हा, नाम ले जरा खांडोरो। हा, हाईच जमाई। रामू अमरू पवार, इंदूर सामती सुद्धा 11 रुपया आणि एक कुटुंबे सामुती 51 रुपया बहुमान तरी हमार भजनी मंडळ अत्यंत आभार। म शाळा शिको कोणती आणि यात्रा बोलो कु केरोच कियो। हाव। ओ शास्त्र वोवी केरोच कियो, म शाळाम गो कोणती। गो कोणती। दिटो कोणती। ओ काई भगवानेर कृपा हीच को। ओ ज्ञानेश्वर महाराजेर काई कृपा हीच को, ज्ञानेश्वर मात्र कृपा हीच को ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वरीच वाचू, बाकी काई वाचूनी। हाव। तम मन बाकी पूछे तो मन काई केतो आयेनी। ज्ञानेश्वरी वाचूचू, भागवत वाचूचू, बस। हाव। हरिपाठ वाचूचू, बस। बस। येर माहितीच बोलू करूचू म। खट्या खट्या खट्या। हाव। हा। हा। तो येर सारू केर छ। काई? ऊ जगेरो चालक छ, जगेरो मालक छ। देख। ऊज बुद्धि देवाळो छ। हा। अन ऊज सेन चलायवाळो छ। देख। केताणी ओन, ओ से काई ओन नमन कीदे पहिला प्रथम। हा। करताणी आपण जे नानक्या सोई जरी कार्य मांडे, हा। तो ओन हाक मारणू लागच, कारण बुद्धिरो दाता छ। छ, छ। ओर आवकृपा वेगी नी, हा। एक बार आवकृपा वेगी नी, देख। तो आपण काई बोलेर सदरेनी। हा। व्यास ऋषी सदरो कोनी, व्यास ऋषी। आपण काई समज? व्यास ऋषी चार वेद लखेवाळो मनक्या। हा। ओन सदरो कोनी काई। फक्त एकच वात चली गी। एकच वात चली गी। फक्त म केन होटो मुंडी फेरो। होटो मुंडी फेरो तो ओवडीच रेगी। हा, कोनी काई? तो आपण काई बी स्याच छ। हा। हा? आपण काई बी स्याच छ। हा भाई। आपणेन ऊ काई जम कोनी। हा। आणि आपणे कन लीनता चावच। हा भाई। आपणे कन नम्रता चावच। हा। आपणे कन दैन्य भाव चावच। हा, जना जमस। हमार कन दैन्य भाव बी छे, हा। हमार कन लीनता बी छे, काई छे, जेती हम वाया जारे छा। हा। ध्यानेम लो। देख। जेती हम वाया जारे छा। हा भाई। ये दैन्य भाव, लीनता, हा। आणि प्रेम, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेमाविण नाही विसावा। हाव। आणि हीच मागणी तुकाराम महाराज जाताणी पंढरपुरेर माई मांगो। मांगो। टाकलोसे दारी, हा। उभा याचक भिकारी, मज भीक काई देवा न प्रेम भातुके पाठवा। देख। प्रेम द कलागो, मन अन-धन काई चायनी, घरदार काई चायनी, आपण माडी बंधायेर छेनी, काई बंधायेर छेनी कलागो। हा भाई। हे तो जो कुछ घरे मारो वेट नाको न काई बंधाय वो माडी। हा। करताणी देख। मनक्या कन प्रेम चावच। हा। हा? आणि लीनता चावच, आणि लीनतार माई तरन जावच। देख। अब तम कोचो नी। हा। हा? हा। हातीरो न वो येरो काईतरी कच नी दृष्टांत। हातीरो लीलतार माई किडी तरगी न गर्वेम हाती चलो गो। हनु काईतरी भजन बोलच। पण गर्व मोठोपणो वेगो। हा। गर्व म्हणजे मोठोपणो वेगो। आणि मोठोपणेन मारच मळच। हा? हा। हा। तो असे प्रमाणे ती आपण जर आपणी जिंदगी सुकेर जर काटेर छ किंवा लार कीर्तिरूपी उरेर छ। हा। आपणे कन नम्रता चावच। हा वा। केताणीन ये आपणे नर जन्म, जिंदगी मिली सोने की, बार बार नहीं आने की। बार बार नहीं आने की। हा। अकने मळेवाळो कोनी जन्म दूसरी बार। हा, हा। आणि आबाल के आपणेन, भाई हमारो डगर गो। वा। डगर गो। हा वा। अब दिसाळो छे। हा, हा। दिसाळो छेनी, वात खर छ। खर छ। पण हा। ऊ डगर गोच कोनी नेमेती। हा, हा। पारच कोनी डगर गो। कोनी। हा। हा। उपजे ते नासे, देख। नासले पुनरपि दिसे। हा। हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमे बघा। देख। ई डगर गोच आयवाळो छ। हा बाय। डगर गोच को? आयवाळो। आयवाळो छ। हा। पण कत आवच आपणेन मालम छे, मालम? छे। करतानी आपणेन ती शब्देर माई गणपती नमन वेगो जादा सो बडायर छेनी। हा। हा? हा। नारदय मळो छ, केन कळो छ, मळताणी वाया जारो छ। हा, हा। ए नारदय मळो छ, केन कळो छ, मळताणी वाया जारो छ। नारदय मळो छ, केन कळो छ, मळताणी वाया जारो छ। बोलो नारदय मळो छ, केन कळो छ, मळताणी वाया जारो छ। मळो छ, केन कळो छ, मळताणी वाया जारो छ। ए लक्षे 84 रो फेरा ना फेरो। बाबा। अवचित नंबर लागो तेरो। हा, हा। फरताणी आयो सही केन कळो छ, मळताणी वाया जारो छ। नारदय मळो छ, केन कळो छ, मळताणी वाया जारो छ। छ। हा। मळताणी वाया जारो छ। मळताणी वाया जारो। जारो छ? हा। हा। जारो छ? हा, काई रेरोच काई, एक एक दन जारे। जारे छ? जारे छ। एक एक दन कुई जाय। हा। पण वाया जारो छ, एक एक दन काई करे, सारीच वाया चल जारो छ। वो वाया जारो छ को वाया निकळच गो ऊपरच। नरदेह छ असो, हा, सोने सरीको। जे लगा लीधो कामेन। हा, कामेन लगा लीधो। हा, वो। आणि वो कामेन लगा लीधो न वरो आते ई मृत्यु लोक बी, हा, परलोक बी। देख। दोई लोकुर माई आनंद रच वोन। हा बा। कोनी काई? हा। दोई लोकुम आनंद मळच। हा। पछ वसो आपण काम करी चाय नी। करी चाय। कोनी काई? हा। आपण केरे चानी। हा। ए बाकी लोकुर चरित्र गारे छा आपण। देख। हा? हा। सेवा बा अनु कीदो। हा। सेवा बा झेर पचायो। हा। रामराव बापू हायू कीदो। आपण जरा शिवाजी महाराज हायू कीदो। आपण जरा कान करेन चावछो कोनी? करणो। करिया जनाज बी ये नी। हाय छे महाराज। काय आडी तेडी हाकालू करिया जनाज बी। महाराजेर काम छ केरो। केरो। ये बेटे जको करणो। कोनी? महाराजेर केरोच काम छ काय? हा, वही ठीकच छ। वही ठीकच छ। हा बे। हा, चरक वरडू वरडू मेले, हा, आणि रस पिणारे पिऊन गेले। पिऊन गेले। ई महाराजेरो असोच काम झालं। हा। जेर सारू समाळन आपण आपण काम कर लेरो। हा बे। आणि आपणेन भजन तो बोलेरच छ, हा, पण हे देह सार्थक कर लेरो। हा। देहेरो सार्थक करी चाय। नर देह छ ई, हा, ई सोने सरीको देह छ। असो मळे नी। हा, हा। आणि नाही वोन काई को? काई? ओन कृष्ण भगवान अर्जुनन केतुळा के दिनो। काई को? सर्व जन्माच्या शेवटी, वा, मनुष्य देह आले पाठी, हा, या परी उत्तम किरीटी म्या रचले नाही पार्था, भगवान केरो। भगवान को। येती आज म जनसच तयार कीदो कोणती कलाव। हा, हा। सेती आज जनस छे। हा, येन पछ येन आपण वाया जर गमा नाके। हा, तो काईच महाराज। पछ आपण काई छ। हा। विचार करे वात छ। देख। हा? हा। आया वैसा गया। राजा रंक फकीर। हा। कितने सिंहासन चढ़ बैठे। हा, हा। हा। क्या लेकर आया था जग में? क्या लेकर जाएगा? मुठ बंद कर आया था। हाथ पसारे चले जाएगा। मुठी बांधन आए थे। हा। वो मुठी में काई लाए थे? देख महाराज, एक मन तो वाटत जायेर म्हणा मुठी बांधन जावच एक एक। जाते येणो पण वो मुठी में काई लाए थे आपण? वो लाए थे। वो मुठी में लाए जको जनस आपण भूल गए। हा। केताणी आपण जको बेजारी वेरी, बेजारी। वेहे। करताणीनच येन केर छ। हा। ई नरदेह मळो जको छ, देख। सोने सरीको छ, हा। आणि कामी लगाडो, एक एक दीदी चरण बोला आपण भजनेर। हा। अंग रेजा रेज घण्या। रेजा, वरडू मत जो। हा? हा, फास्ट। हा, घणो रेजा रेज। टापेम चला गाडी। तो अशा प्रमाणे ती। देख। येन आपण कामी लगाडा, कामी। लगा। जे सारू संत के गे, हा। नरदेह मळो छ ई केना कळो छ। कळताणी वाया जारो छ। नरदेह मळो छ ई केना कळो छ, कळताणी वाया जारो छ। कल्पतरू रे झाडे हेट बेठे। बेसताणी ओता झोळी गाठे। हा, हा। अंग भीक मळा छ ई केना कळो छ, मळताणी वाया जारो छ। ए नरदेह मळो छ ई केना कळो छ, मळताणी वाया जारो छ। कल्पतरू रे झाडे हेट बेठे। हा। बेसताणी झोळीरी पाळ रेज गाठे। वा, वा। अंग भीक मळा छ ई केना कळो छ, मळताणी वाया जारो छ। नरदेह मळो छ ई केना कळो छ, मळताणी वाया जारो छ। तो देखो, टाइम तो वेगी। वेगी महाराज। हा? हा। कल्पतरूरो झाड छ, कल्पतरूरो। हा। ओर हेट जे बेसच नी मनक्या। देख। आणि जे कल्पना करच नी। वसोज मळच। वसो मळच। हा। पछ आपण कुणस कल्पना कर रे छा? कुणस? ई नरदेह, हा। वो कल्पतरू ती कल्पतरू मोटो छ। हा, मोटो छ। हा? हा। नर नारायण बणच केमेले छ। हा। केमेले छ? वो कल्पतरूर आशा न करी चाय। हा। हा। नरेरो नारायण बणच। हा। ए नरेरो नारायण वेतो आवच। देख। करताणी काई हेर जको आपण आपण विचार करा। हा। कोनी काई? हा। हा। जन्मेन आयो जर आयाच करा काम रे, मंदिर वे जाएगा मुकाम। वा, वा। हे जन्मेन आयो जर आयाच करा काम रे, मंदिर वे जाएगा मुकाम। जगे, अन कीरती रेगी ओरी जगे मारे। माटी रे वे जाए गामो गामे। आयो जरा। आजो कर गामारे, माटी रे वे जाए गामो गामे। ए सुखदेव राजगुरु भगत सिंग। हा। ये तो लड़े देख रणा जंग। हा। फांसीरो फांदो लीधे गळे मारे। माटी रे वे जाए गामो गामे। ना आए जरा। आजो कर गामारे, माटी रे वे जाए गामो गामे। सुखदेव राजगुरु भगत सिंग। बोल भाई बोल। देशे सारू लड़गे जंग। अन फांसीरो फांदो लीधे गळे मारे। हे माटी रे वे जाए गामो गामे। ना आए जरा। आजो कर गामारे, माटी रे वे जाए गामो गामे। देखो, हा। जनसेवा ही ईश्वर सेवा। कोनी काई? जनसेवा। राष्ट्र सेवा ही ईश्वर सेवा। हा। राजगुरु भगत सिंग, महात्मा गांधी आबोतरा लेन के वेळ छे। हा। अब देखो, जगे सारू जंग लीधे। हा, जगे। जंग लढे। हा। आणि फांसीरो फंदो गळेम लीधे। देख। स्वतः फांसी चढगे। हा, चढगे। तोर कीर्ती अब रेगी कोनी देशेम। हा, हा। हनु कीर्ती रूपेती काईतरी उर जाणो। आपण उर जावा, ईज केरे साधु संत। हा बा। हा, ईज साधु संत केरे बाबा, आयोची जन्मेरो काईतरी सार्थक कर, सार्थक। कहे रे। अब टाइम वेगो, टाइम वेगो, अब खूब वेगो, 20 मिनिट ऊपर वेगे बहुतेक। हा। हा। तो देखो, भगवानेर नाम लेर छ आणि बाकी काई न जमा, तो सोपार माई। देख। मारो असोच काम छ। हाव। मारो असोच काम छ। मन बाकी जमेनी। म सोपा सोपार माई लेर कर प्रयत्न करू छु। हाव। पण अबे जाणी जे समजा तमार मंडा बोलो, जे शब्द बोलो, मार कोनी हो। पदरची नव्हे वाणी, गेले संत सांगोनी। वा। संतेर वाणी छ, येर माईती काई चूक भूल वेगी बी, वेगी बी, वेऊ शकच। करताणी ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊलीन प्रमाण दिनो। काई? बाळक बापाचिया ताटी रिगे, रिगोनी बापा तेची जेवू लागे, मग संतोषलेनी वेगे मुखची वोडवी। बापेर थाळीर माई जातानी बेटा बेस जावच। हा बाय। अन वरमायरो तो कोळ तोडच न वोन खरावच। देख। पछ ऊ बाप कच काई, बाप कच काई, ये नंगाळे छेनी लागो कोनी बरोबर, हा, हा। किंवा तार कोळ बरोबर छेनी बा, हानु कच काई। हा, के। जतरा खराव अतरा हेट मुंडी करन खालच। हा बाय। कोनी के? हा। जू तम म्हणजे केरो छु। वा। ज्ञानेश्वर महाराज बी को, ई मार पदरे छे के लागो। हाव। ई तमार कंती जायच। हा। वजी ज्ञानेश्वर महाराज काई को? काई को? अहो तानियाची लागता झटे। हा। तरी अधिकची पाना फुटे। वा। रोसे प्रेम दुनवटे पडिते तयाचेनी। हा। लवारान छोडते बराबर गावडीन ढुसळी मारच। मारच। न कळती वे तो म के दू जसे। हाव। लवारान छोडते बराबर गावडीन ढुसळी मारच। पण ढुसळी मारच करन गावडी ओन रिसाईनी ओबरे। आहा। ओन दूध दच, पाना दच ओन। हाव। छोडते बराबर आगडी जान ढुसळीच मारच की। हा। लवारा। आगडी ढुसळीच मारच। जू ओन गावडी न रिसता पाना दच। जू मारे एखादी एवढी एवढी डगर गेवी, तो तम प्रेमेर पाना दियो। असा बाळक ताणी म दी शब्द मारा बंद करू। बोलो पंढरीनाथ महाराज की जय।